बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन व हबीबे इलाहिल आलमीन नबिय्यिना मुहम्मदिनिल मुस्तफ़ा व आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल मासूमीन वल लअनतुद दाइमतु अला अअदाइहिम अजमईन इला क़ियामि यौमिद्दीन। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु सुब्हानहु तआला फ़ी किताबिहिल मजीद व फ़ुरक़ानिहिल हमीद व क़ौलुहुल हक़्क़ु व हुवा अस्दक़ुस सादिक़ीन। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वअलमू अन्नमा गनिमतुम मिन शैइन फ़अन्ना लिल्लाहि खुमुसहु वलिर्रसूलि वलिदिल क़ुरबा वलयतामा वलमसाकीन वब्निस सबील। मुहतरम नाज़रीन व सामईन, मुमिनीन व मुमिनात, मुहिब्बान अहल बैत, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। सब खां पहिरियां मां शुक्र अदा कंदुसि ख़ुदावंद मुतआल रब्बुल इज़्ज़त जो, जंहिं मूंखे हीअ अज़ीम नेमत इनायत फ़रमाई, जंहिं मूंखे हीअ अज़ीम तौफ़ीक़ इनायत फ़रमाई त मां हिन चैनल सुखन सिंध ते अची करे मोमिनीन जी ख़िदमत अंजाम ॾेई सघां। उन खां बाद में मां शुक्र अदा कंदुसि पंहिंजे उन्हनि दोस्तनि ऐं अहबाबनि जो जिन मूंखे हीउ मौक़ो फ़राहम कयो त मां मोमिनीन जी ख़िदमत करे सघां हिन चैनल जे तवसुत सां। ऐं मां दुआगो आहियां पंहिंजे इन्हनि दोस्तनि अहबाबनि जे लाइ, अल्लाह साईं उन्हनि जे तौफ़ीक़ात ख़ैर में ऐं उन्हनि जे इल्म में इज़ाफ़ो फ़रमाए। ऐं उन्हनि दोस्तनि जे लाइ बि मां दुआगो आहियां जेके हिन चैनल ते अची करे पंहिंजे इल्म सां मोमिनीन खे मुस्तफ़ीद कंदा आहिनि। मोमिनीन हज़रात, जीअं त मुंहिंजो मौज़ू आहे ख़ुम्स, इन ख़ुम्स जी मुनासिबत सां मां तव्हांजे साम्हूं क़ुरान मजीद जी सूरे अनफ़ाल जी आयत नंबर 41 जो कुझु हिसो तिलावत फ़रमायो। इन हिसे में ख़ुदावंद मुतआल फ़रमाए रहियो आहे त वअलमू, तव्हां ॼाणो त अन्नमा गनिमतुम मिन शैइन, जेका गनीमत तव्हांखे हासिल थी आहे, जेका गनीमत तव्हां हासिल कई आहे, फ़अन्न लिल्लाहि खुमुसहु, त उन गनीमत मां 5 हिसो अल्लाह साईं जे लाइ आहे, वलिर्रसूल, ऐं अल्लाह साईं जे रसूल जे लाइ आहे, वलिदिल क़ुरबा, ऐं मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे क़रीब तरीन रिश्तेदारनि जे लाइ आहे, वलयतामा वलमसाकीन वब्निस सबील, ऐं उन गनीमत मां 5 हिसो यतीमनि जे लाइ, मिस्कीननि जे लाइ ऐं मुसाफ़िरीन जे लाइ आहे। मोमिनीन हज़रात, हीअ उहा आयत आहे जंहिं जे ज़रिए ख़ुम्स साबित थी चुको आहे। गोया हिन आयत में ख़ुदावंद मुतआल इहो फ़रमाए रहियो आहे त ए इंसानो, मां हिन काइनात में कुझु अहिड़ियूं हस्तियूं ख़ल्क़ कयूं आहिनि जंहिंजे करे तव्हां ते मां लाज़िम करार ॾिनो आहे, तव्हां ते मां वाजिब करार ॾिनो आहे त तव्हां पंहिंजे हासिल थियल गनीमत मां 5 हिसो कढी करे हिननि हस्तियुनि खे ॾींदा। जहिड़ी तरह त हर आयत कंहिं न कंहिं मक़सद जी तरफ़, कंहिं न कंहिं हुक्म जी तरफ़ इशारो कंदी आहे, कंहिं न कंहिं फ़ज़ीलत जी तरफ़ इशारो कंदी आहे, या कंहिं न कंहिं रज़ीलत जी तरफ़ इशारो कंदी आहे, या कंहिं न कंहिं हुक्म जी तरफ़ इशारो कंदी आहे। अहिड़ी तरह हीअ आयत बि कुझु शयुनि जी तरफ़ इशारो करे रही आहे। पहिरियों इशारो हिन आयत जो उन्हनि शयुनि जी तरफ़ आहे जिन शयुनि ते ख़ुम्स वाजिब आहे। यानी हीअ आयत ॿुधाए रही आहे त कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जिन ते ख़ुम्स वाजिब आहे, जिन मां 5 हिसो कढणु वाजिब आहे। ऐं हिन आयत जो ॿियो इशारो उन्हनि मुस्तहिक़ीन ख़ुम्स ॾियणु, यानी उहे अफ़राद जिन खे ख़ुम्स ॾियणु घुरिजे, इन तरफ़ बि इशारो करे रही आहे। इंशाअल्लाह असां इन ख़ुम्स जा जेके अहकाम आहिनि उहे अहकाम
जेके मुख़्तलिबी यानी उहे अहकाम हूंदा आहिनि जेके अक्सर व बेशितर या रोज़मर्रा इंसान जे साम्हूं ईंदा आहिनि। इंशाअल्लाह असां उहे अहकाम बयानु कंदासीं। हिन निशिस्त जी तमामु थियण खां पहिरियां मां 3 उमूर तव्हांजे साम्हूं ख़ुम्स जे मुतालिक़ ज़िक्र करणु चाहींदुसि। पहिरियों अमर इहो आहे त कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जिन ते ख़ुम्स वाजिबु आहे। इंशाअल्लाह असां बाक़ियुनि निशिस्तुनि में उन जी वज़ाहत कंदासीं त उहे कहिड़ियूं शयूं आहिनि ऐं घणियूं शयूं आहिनि। ॿियो अमर इहो आहे त उहे कहिड़ा अफ़राद आहिनि जिन खे ख़ुम्स ॾियणु घुरिजे। टियों अमर इहो आहे त उहे कहिड़ा अफ़राद आहिनि जिन खे ख़ुम्स कढणु घुरिजे। बस मोमिनीन हज़रात, असांजी अॼु की हीअ निशिस्त हिते तमामु थी रही आहे। इंशाअल्लाह ईंदड़ बाज़ निशिस्तुनि में असां इन्हनि जी वज़ाहत कंदासीं। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।